2 साल पहली भादवा दो हा, 2-3 बरां पहली भादवा रा मीना दो ही भादवा जोड़े आय गया। अर भादवा जोड़े आया जणा म्हारे मामलो बैठो तरी में हो। क्योंकि तो भादवो एक वे जणा बुकिंग तो 30 ही वे, उण दिन बैठी, उण साल बैठी बुकिंग आई 60, दो भादवा जणा जोड़े बुकिंग चाली। एक कोई भाई हो, मन में विचार कर्यो, भादवा रो महीनो है, यार बाबा रामदेव जी रे फेरी देणी है। अब भादवा दो आई गया जणा बाबा री बीज भी। मन में विचार कर्यो, बाबा रे यां खाली तो कोनी चालां, तो कीं न कीं चढ़ावो चाढ़ां। आप जेड़ा बाबा जी ने पूछ्यो, बाबा जी, मने भादवा रे मीना में बाबा रुणीचा रे जाणो, मने कीं न कीं चढ़ावो चाढ़णो है। बाबो जी कियो, कांई चढ़ावो चाढ़े? रिपिया टका तो उठे साइड कोई मतलब कोनी, गाबो लत्तो ही कोई मतलब कोनी। यां कर तू डाढी चाढ़ दे, डाढी। बोले, 2 महीना की डाढी? बोले, हाँ। अबे साहब, वो तो भादवो लागो, डाढी राखणी हरू कर दी। बाबा, म्हारी मंशा पूरी वेई तो 60 दिना पछे थारे रुणीचा रे। तिरुपति जावे जणा माथा रा बाळ छांटे, जावे तो बाळ बधियोड़ा, आवे जणा ऊंट रो गोडो वेज्यो। वो रुणीचा रा दरबार में जार डाढी बोल दी, बाबा, म्हारी मंशा पूरी करे तो थारे मैं डाढी चाढ़ूं। अबे साहब, डाढी तो 5-7 दिन नी करां जो कोई, 60 दिना की डाढी। बाबा जी के ढिगलो वेगो। क्या बात। अबे वो डाढी बधियोड़ो गांव में फिरे, लुगायां बीने चिढ़ावे, ओ डाढी आळो, ओ डाढी आळो। बीरी लुगाई ने चिढ़ावे, ओ डाढी आळा री बू। पाणी ने जावे तो चिढ़ावे, गोचा बळीतो ने जावे तो चिढ़ावे, दूध दूध ने जावे तो चिढ़ावे। लुगाई मन में विचार कर्यो, रे डाकी, कोई गाबो लत्तो ही चाढ़ देतो, ई झटको कांई कोड कर्यो है। लुगायां म्हारो माजनो गमे, ए डाढी आळा री बू। अब नाम तो घणो ही छगनलाल हो, पण छगनलाल केवे कुण है? डाढी आळो। बा बाई कियो, हे हो, ई झटको पापो काटो कोनी, लुगायां म्हारो माजनो पाड़े, मने चिढ़ावे घणी। बो के नाई, आ तो डाढी ठेठ पेड़ी पूगती करूं। एक दिन बा देराणी छोटकी जकी डाढी आळे री बहू ही, बा जाय मोटोड़ी जेठाणी ने कह्यो, जेठाणी जी, जेठाणी जी, म्हारे टेंशन मोटो है। बोले, केरो टेंशन है? बोले, थारा देवर का खत बधियोड़ी, लुगायां मने चिढ़ावे घणी, ई खत को कीं पापो काटण को कोई थारे कने उपाय है कांई? बा जेठाणी कह्यो, उपाय है। बोले, कां रो? एक काम कर, ज्यूं ही म्हारो देवर फैमिली मां तू आवे, नरेगा मूं आवे, तू टांगड़ा लांबा कर परी चौक रे बीचे सोज्या, ए लातां पटक। म्हारो देवर पूछेला, कांई वेगो? कई म्हारा पेट घणो दुखे। तो चाल हॉस्पिटल। तू कई ना हॉस्पिटल कोनी चालूं, म्हारी माँ की बोलवा बोल्योड़ी है, आ डाढी भेरूजी के चढ़ाणी पड़े। जण मैं बैठी हूंला, बाकी थारा टाबर दोरा हो जाए। अब आ तो नरेगा मूं भाई आयो, अर बा टांगड़ा सीधा कर चौक रे बीचे लांबी होगी। अरे कांई बात वी? बोले, म्हारो पेट दुखे, मत छेड़ो। तो हॉस्पिटल चाल, गुल बोतल चढ़ाऊं। बोले, नाई, आ गुल बोतल की बीमारी कोनी, म्हारे भेरूजी के बोलवा बोल्योड़ी, छोटी थकी ना म्हारी माँ बोलवा बोली। तो बोलवा पछे चढ़ावो केरो, बाकड़ा को है, कोई बकरो चाढ़ूं, पाडो चाढ़ूं? बोले, नाई, आ डाढी चाढ़ता आवो तो मैं बैठी हूँ, बाकी टाबर दोरा हो जाए। भाई मन में विचार कर्यो, भादवो तो सालूं पाछो आवे, और करना, लुगाई की प्रीत कठूं लावां। भाई ठीक है, जल्द जल्द थैलो भर परो यार भेरूजी के चाढ़ आयो, न्याल होगा। यार पाछी बैठी बैठी होगी, बोले, भेरूजी महाराज की जय हो, ओ म्हारो कुचीपड़ा को भेरू, न्याल कर दिया, तैयार होगी मैं तो। अब दूसरे दिन सुबह री 4 बजी, अने देराणी घटी मांडी, यार बंडा पाड़े जेठाणी घटी मांडी। भाई चौक रे पीछे हूतो डाढी लुणायोड़ो, मुंडो करियोड़ो साहब। हाँ, पतासो वेजू, क्या बात है। डोकरा, हाँ। अरे डोकरा तो बड़ा तेज है, ये 2021 है। हाँ। अब भाई हूतो जागतो, अणु जेठाणी घटी फेरे, अणु देराणी घटी फेरे, ए देराणी घटी फेरती फेरती हरजस गायो, हरजस। पुराणे टेम में डोकरी हरजस गावती, घटी फेरती जणे, राधा वेगी वेगी 4 बजा री टेम, और उण दिन हरजस दूजो ही गायो। हरजस कांई गायो? अरे जेठाणी सैण बता दी जी, परण्या की डाढी कटवा दी जी। घर के भाई उठ्यो, अरे हुण, हुण, ओ भजन पाछो गा। ओ भजन म्हारा घरा घर में ज लागे। हेंदे तो लागे भजन घर को है। के पाछो गायो, जेठाणी सैण बता दी जी, परण्या री डाढी कटवा दी। भाई मन में विचार कर्यो रे बेटी, कांग्रेस बीजेपी गठबंधन कर लियो। ये तो बेटी दोनों एक वे ही म्हारी डाढी कटवा दी। म्हारो ही नाम छगनलाल। बदलो, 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 बदलो लेवो। अबे भाई सुबह उठ्यो, 6 बजता ही पीवी चाय, ठोक्यो गाड़ी रे टिक, हेर गियो आपरे हारे। जाय परो खाटू हमचार करया, खातो खातो गियो, बोले, धोक दूं, धोक दूं। हासू कह्यो, ई कीकर धोक देवो? बोले, धोक काई दूं, थारी बेटी मर जाई। बा सासू कह्यो, पावणा, बेटी मर जाए 8 बजे काई हमचार देवण आया, बेटी को इलाज कराओ। बोले, इलाज है ही कोनी, ई धरती माथे इलाज कोनी, एन की बीमारी थारी बेटी के। बोले, काई बीमारी है? थारी बेटी रो दुखे पेट। तो पेट है तो कठी दिखाओ। बोले, नहीं, मैं तो कठी पूछताछ कराई। हेर कोई महाराज मिलिया, माने टीपणा में कह्यो के ईरा हगळा पीरिया माथा रा बाळ देता वे, हेर बे बाळ हगळा भेरूजी रे चढ़ता वे तो बेटी तैयार वे, बाकी बेटी आज वे कोई काले तैयार वे। पीरिया रे माथा रा बाळ, बा माँ केवे जण पहली मारा। जिते पापा आएगा पहली, जिते भायां र, भोजायां र, मासियां र, भाणजा र, काका र, बाबा र, कड़ूंबो हगळो ही आ गयो। बोले, छोरी समूड़ी जाती रही। पहली मारा। वो पावणो के, टेंशन मत लो, खोडिया र पत्तियां घणी लायो, लेण लेण आ जाओ। अबे साहब, माथा माथे पाणी ढोळ ढोळ, सोटियां पकड़ पकड़ हरू करिया, झुल्ड झुल्ड। साहब, 15-20 मिनट में हगळा ने कर दिया रेलगाड़ी रे डब्बा वे ज्यूं। माथा निकळ्या बेटा पीळा पट, ताळी रो पींदो वे ज्यूं। बेटो कट्टो भर लियो सीमेंट आळो। क्यों? झट ऊं। अबे सूजगी गाड़ी, धकले टंकी माथे मेलियो कट्टो। यार मैं जाऊं, माँ के जाओ काई, मैं बेटी समूड़ी दर्शन करूं। कियो जण लारे आज्यो हगळा ही लेणो। अबे साहब रेल रा डब्बा जुड़िया धके माँ लारे भाजी ने काका ने बाबा ने कड़ूंबा 30-35 एक डबलिया। अब वो कट्टो ले परो ने आपरे गांव गियो, गांव जाय परो ने बारे फाटक ने खड़ो, फाटक खोल मायने बड़्यो, बोले, ओ! काई करे? बोले, रोटी जीमूं। रोटी काई जीमे? वो कालाळो भजन थोड़ो पाछो गावे कने। जिते बे पीरिया ही आई गया लारे, छक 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 रेली उड़ान। आई परान वो पावणो कियो, हूँ, स्टॉप। रेल ने धके मत ले जाओ, धके लाल बत्ती है। अबे बा महीनो रसोई में बैठोड़ी भजन गायो। अरे जेठाणी सैण बता दीजी, परण्या की डाढी कटवा दीजी। अरे के वो सीमेंट रो कट्टो भरियो रूंग दियो। वो कटियो फेंक परो ने कियो, सुण, थारो भजन झूठो, भजन मारो साचो, बारे आओ। बोले, काई? फाटक रे बारला पाड़ देख। इंटरसिटी बांद्रा कालका। ए थारोड़ी सैण समझ गो, ए थारोड़ी बात समझ गो, बारे देख टकला की लेण लगा दी। ओ पीर पक्ष थारो ही थारो दिखे, मायरो ओढ़ी, पेरावणी ओढ़ी। कियो काई वियो, देख हगळे मम्मी धके थारी बेवे। अरे वाह, वाह, वाह। के जमुना नदी का तरबूज वे ज्यूं। वाह भाई डोकरा वाह। थारा डावा पग रो धूड़ो कठूं लाऊं, ताबीज करणो है। भारी डोकरा वाह। मोजा फेरियोड़ा है। अन मोजा ही हाल तो फौजियाना फेरियोड़ा है। बहुत कृपा है। और है। क्या बात। बाबा जी का कतो मावो तो चदरा में है। भाई क्रीम में है। हाँ, जो गुरुमुखी है वे सुणी साहब। के तो जागे रोगी भोगी, के तो जागे रोगी भोगी, के जागे कोई चोर, के जागे आप जेड़ा संत, सूरा जी री लागी भजन में। भजन में जागणो बहुत दोरो है। ये सत्संग है लोह रा चीणा, लोह रा चीणा हर एक आदमी नहीं चाब सके। अब कैसे होवे जग में जीवणा मारी हेली, लागा शब्द रा तीर। जिरे शब्द रो तीर लागे ना, वो ही जाण सके, हर एक आदमी नहीं जाणे। यार काळजा में तीर लाग्योड़ो सजनो जिंदगी में कदी तैयार भी कोनी वे। चक्कू री लागी वे तो तैयार वे, कवड़ी री तलवार की लागी वे तो तैयार वे, पण काळजा में तीर मारियोड़ो जीव बा बात धकावे के फलाण दिन के, ओ फलाण दिन काई कियो तू मने, रेकारो दियो कि नहीं दियो भरी सभा में? वो रेकारो सजनो बार बार याद आया करे। इस वास्ते शब्द ने जाणे जका जाणे, हरेक नहीं जाणे। हाँ जी, बहुत बहुत धन्यवाद तुलसाराम जी, बहुत बहुत धन्यवाद मोहन जी। फिर मिलेंगे अगले मंगलवार को। हाँ, मैं आर मिले हूँ थारे बांटड़ी। ते तप करियोड़ो तैयार राखियो।